अंकल जी ने देख के मेरे एक बात ध्यान में आ गई के म्हारे जो पुलिस आले हो हैं, ये बड़े कमाल के हो हैं। एक बै एक ताऊ, एक गांव का आदमी दूसरे गांव में तै भैंस लेके आया। साधन ट्रक ट्रॉली तो थे नहीं, पैदल पैदल हाथ में भैंस को पकड़ के ल्या रहा था। रास्ते में एक नकली पुलिस आले ने, नकली झोला छाप पुलिस आले ने वो ताऊ डाट लिया, रोक लिया और भैंस की तरफ उंगली करके बोला, "गाड़ी के कागज दिखा।" "भैंस के कौन से कागज बने करें?" वो बोला, "जी कागज नहीं है।" बोला, "फिर नहीं जाण दूंगा।" पहले भैंसों के एक किताब बनाया करते भैंसों की, उसमें लिखा करते हुलिया, उसमें लिखा करते कि भैंस का रंग इसा है, रूप इसा है। बोला, "जी भैंस के कागज नहीं है मेरे पास, ये भैंस वाली किताब ले जाओ, इसने धर लो, कागज दे जाऊंगा और ये किताब ले जाऊंगा।" पुलिस वाला मान गया, वो किताब ले गया। जिस पुलिस वाले ने भैंस की किताब ली थी, शाम को उस पुलिस वाले की छोरी की शादी थी, तो छोरी के लगन में भैंस वाली किताब ठा ले गए और ले जाके पंडित जी ते दे दी। बोले, "पंडित जी, लगन पढ़ो।" पंडित जी लगन पढ़न लगे। बोले, "भाई रंग काला।" बोले, "काला? काला तो नहीं था छोरी का।" अरे बोले, "होगी, होगी, बीमार सीमार पड़ गया होगा थोड़ा बहुत सांवला।" बोले, "काले सींग।" बोला, "सींग?" अरे बोला, "सींग ना, घणे ही कोर्स चाल रहे हैं, एमए, बीए, काले सींग भी कोई सा कोर्स होगा।" बोला, "चार थन।" बोला, "थन?" अरे बोला, "घणे ही कपड़ियां के डिजाइन चाल रहे हैं, कोई सा ले रही होगी।" लास्ट में बोला, "6 महीने की गाबन।" बोला, "ओ पंडित जी, सब बात चल जाएंगी, पर यो नहीं चलेगी।" आइए।